कइले बा ये बच्चा चोरैले बा बाबू है ना हाँ मिश्रा जी घर ये हाँ पापा मन बोला पापा बनता है तन जइबो तनी बोला लेबो मिश्रा जी के अरे दादा रे अभी मजा आएगा ना भिड़ो। रोम रोम भाइयों, सिस्टम पार देंगे। लेकिन ये साला कर क्या रहा है यहाँ पे? का बात बा? ए मिश्रा जी 3 महीना से रउरा कहाँ नहीं लोन भरत और किस्ती फेल होता टे लोन राउर लोन के ले ले बा? और पत्नी तो हमार पत्नी ले ले बारी तो हमरा से काहे के मांगते? हमरा पत्नी से मांगी। तो ठीक बा अपना पत्नी के बोलाई पत्नी तो घरे नहीं खे, घर नहीं की तो कहाँ बाड़ी? वो भाग गल दूसरा के साथे। भाग गई हम कुछ नहीं जानत हमर लोन भरी में राउर नाम बाटे। अच्छा ये बताई लोन हाँ। के ले ले बा? राउर मेहरारू जो जब मेहरारू लोन ले लेबिया तो मरद भरी जाई ओकरा के खोज के पकड़ के ओकरा से लोन ले ली। ये तो मैं नाम बा राउर तो नाम बता भाग गइल हम कहाँ से भरे? राउर में राउर केहू के साथे भागल हम का करी? हमर लोन लेल बन हमर लोन भरी लो बात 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 खत्म। बाप रे लोन लिया हमार सुनी ना, हमरा मालूम रही तो खोज ना ले ले रहती हम। ये हमरा लगे आके लोन वसूलता नहीं। हम कुछ नहीं की जानत हमर लोन कहीं से भरी। ई बताई कि लोन केकरा के पास कइले रहनी? मेहरारू के नाम पर। तो ऊ लोन लेलक भागई खातिर ऊ भाग गइल जाई खोजी। अरे महाराज रउरा बात बुझत का नहीं कि हमार नौकरी खतरा में आ जाई महाराज। आखिर रउरा मेहरारू नु हई भरी हमर लोन। माने एक बार कहते तो समझ में नहीं आवत कि कुछ करे के पड़ी हमरा। अरे दादा रे ई बहुत हो गइल। एगो बात जान लो माने का समझ ले बड़ो तू लोन वाला लोग हैं। एगो तो पैसा ले लेता रहो ऊपर से लोन टाइम से निकलो भरत। हमरा पैसा अभी के अभी चाहिए ना तो हम अभी थाना पुलिस बोला मैं घिचवा के ले चले यहाँ से। तो तू थाना पुलिस बोलाइबा? तारा का बुझाता बोलाई के थाना पुलिस बोलाइबा ना मरबा पड़ी। ए दौड़ा लगे हो हई बच्चा चोराइल बा, हई बच्चा चोराइल बा। ए दौड़ा लगे हो हई बच्चा चोराइल बा देखा भागता। ए कइले बा ये बच्चा चोराइल बा। मारिया मारिया बुलाओ थाना बुलाओ हई उतार हई थाना बुलाओ इधर हई थाना बुलाओ हई निकाल हई इधर सब लेके चोरेले वाला सब लेके पूरा चोरेले देखना पड़ रहा है। चोराइल बा। ले आ रहा ले आओ थाना बुलाओ थाना वाला थाना बुलाओ लोग बुलाओ थाना। ए खोल बोल वाला सर। चोर भाई बड़ा कुत्ते का ए उठा के ले जाएगा बता रहे। रोक अभी मत मारो मरते पड़ते कस अरे भैया हम लोन वाला ही हम लइका चोरा थोड़ा ही रहने तोरा माई के बताओ हम लइका चोरा ही रहने। अरे मैं कुछ देख ली जाता झूठ बोला ये दोनों बात मेरे पास भाई लोग भैया लोग हम हाथ जोड़ के कहतनी क्रिया खा के कहतनी अब की बार हमरा के छोड़ दलो हम लोन वाला हई। आज के बाद हम कोनो गांव में भाई चोदवा लोन उसले ना जाए अगर हम लोन पे नौकरी करे वो भैया। अरे छोड़ दलो आई बाप रे अरे बाप रे।